छत्तीसगढ़िया सबले करिया। सबले बढ़िया। जय जोहार संगवारी हो, मैं प्रीति लहरे अपन यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के स्वागत करत हव। तो संगवारी हो, कैसे हव आप मन? आप मन के काम बुता कैसे चलत हे? अउ अभी बजत हे सुबह के 7:30 संगवारी हो। त गुड मॉर्निंग आप मन ला। आज ब्लॉग के शुरुआत मैं सुबह से करत हव। अउ ए दे देखो, भाव्या ह रेडी हो गे हे। अउ कहाँ जाए बर रेडी होए हन, आप मन ला बताबो, ब्लॉग में बने रहिहू। नहीं घुमाओ संगवारी हो, चलो आप मन ला बताई देथव। मैं ह जात हव अपन भैया मन घर, वो भी अकेला जात हन, भाव्या और मैं जाबो, मतलब दोनों झन जाबो, और एखर पापा नहीं जाए। तो ज़्यादा लेट नहीं करो संगवारी हो, बैग ला पैक मैं पहली से कर चुके हूँ, रात में कर रही हूँ आधा ला, तो आधा ला अभी करे हन। तो चलो चलबो, 8 बजे के हमर बस हे, फिर छूट जाही, फिर जाए नहीं पाबो। अब काबर जात हन तेन ला भी बताहूँ, लेकिन ब्लॉग में कंटिन्यू बने रहू तब पता चलही आप मन ला। ऐसे में मिस कर दुहू, पहली से बता दुहूँ तो ब्लॉग ला नहीं देखहू त। अब कुछ खास वजह से जात हव संगवारी हो, और खास वजह ला भी बताहूँ लास्ट में। तो चलो घर से निकल गेन संगवारी हो, जाए बर न भाव्या, अकेला जावत हन संगवारी हो पहली बार ना बेटू। भाव्या के पापा नहीं है, आप मन जानथो, ड्यूटी चल रहे तो तब बस के वेट करहूँ यहीं पास। 8 बजे के बस है, 8 बजने वाला है वे। संगवारी हो, बस के वेट करत हन, अभी तक बस नहीं आए ना बेटू। बहुत समय हो गए संगवारी हो, 8 बज के, बस आए नहीं है, आने वाला होही ना बेटू। मोर बेटू ला सर्दी पकड़े हवे ना बेटू, स्वेटर पहिनाए हा, पसीना छूटत हे संगवारी हो, त निकाल दे हवा। तो चलो ब्लॉग में बने रहो। हमन ला बस मिल गे संगवारी हो, बस में बैठे हन। देखो, अब जाबो हमन। हमन रायपुर पहुंच चुके हन संगवारी हो। देखो, बस पूरा खाली हो गे हवे और थोड़ा आगे हवे भैया मन के घर। बहुत दिन बाद बस में सफ़र करे हो संगवारी हो, तो हालत खराब हो गे रहिसे। मोर शकल ला देख सकत हो आप मन। देखो संगवारी हो, हमन पहुंच गेन भैया मन इहाँ, और रूम ला देख के आप मन हा बताओ कहाँ पहुंच गेन हमन हा। रूम ला देख के तो जान डरे होगे कहाँ पहुंच गेन। तो हमन आए हैं प्रकाश भैया और धनु दीदी इहाँ संगवारी हो। और देखो अभी दीदी आवत हे। मिलो दीदी से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फेमस यूट्यूबर दीदी हा। कोई फेमस नहीं है, अभी नहाए धोए नहीं है, बस। अरे दे, भैया आवत हे लइका खेलाए, मैं एखर ड्यूटी लग गे भैया के। जय जोहार संगवारी हो। एकदम सरप्राइज दे दे, सरप्राइज कहत रहे, सरप्राइज दे दे हे आके अचानक से, ऐसे सुबह फोन लगाइस अचानक, तो बस वस बताओ संगवारी हो, एदे बस में आहूँ तो हमर घर दुआरी में उतरू करके। तो आप मन ला बस के वीडियो भी दिखाइस होही भाभी है। हाँ, बनाया थोड़ा सा। हाँ। मन नहीं करत रहिस ना। डिम्पी आ गई। ए दे हमार डिम्पल बिटिया भी आ गई। अब भाव्या ऊपर भाव्या भी दोनों जन लावत हे भाव्या ला। ले डिम्पी, बाय कर दे, बाय कर दे। बाय कर डिम्पी। ये अरे वाह, बाय करे सीख गई। ये दे। अरे भाई, बाय कर ये दोनों जन ला, दोनों बच्चिया मन ला खिलात रहे हूँ। बाय कर दे। यही ड्यूटी लगे रहिसे मोर। वो दे, हेलो कर दे, हेलो, हेलो। तो संगवारी हो, आज आप मन हा हमर यूट्यूब चैनल में देखत हव, तो एकरे मन के मेहरबानी हरे, भैया फुल सपोर्ट करिस हे हमन ला, तो हमन भी कोई सपोर्ट नहीं है भाई। वो बनाने वाला वो बनाने वाला ऊपर, और जेकर एक्सप्रेशन, जेला मतलब ये रहिथे, का बोलथे, अपन टैलेंट ला उभारना ओखर ऊपर रहिथे, सिर्फ राह रास्ता दिखाना हमर काम है। लेकिन का हो गए, तुम सपोर्ट करत हो ना, हाँ। ना बेटू? हाँ, तो देख, भाव्या भी खुश हो गए। अब नहीं रोवत हे संगवारी हो, भाव्या हा एकदम चिन्ह रे हवे तैसे खेलत हे। पर सहेली मिल गई। खेलत हस ना भाव्या, अब तंग नहीं करस ना मम्मी ला। हाँ। इहे छोड़ के जाहूँ संगवारी हो, त फिर ना इखर ब्लॉग में देखहू भाव्या ला। हाँ। और संगवारी मन ला ये पूछना चाहत हूँ, हमन ला कौन कौन जानथो भाई, हाँ। भाभी के चैनल से? हाँ, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ अपन चैनल के नाम बता भैया। मोर चैनल के नाम है प्रकाश धन्नू सीजी ब्लॉग। हाँ, मेंशन भी करहूँ मैं, हाँ, संगवारी हो। हाँ, अपन ला डिस्क्रिप्शन में हमार चैनल के मेंशन मिल जाही, नाम मिल जाही, तो देखे बर झन भुलाहू। हमरो अलवा जलवा वीडियो बनथे। अलवा जलवा बनथे भाई। नहीं भाई, अलवा जलवा नहीं। इतनी रखते ना तो बढ़िया आती लाइट। ले, कोई बात नहीं, संगवारी हो, देख लू, है करिया करिया। आज छत्तीसगढ़िया आदमी संगवारी हो, करिया होथे। कोई विदेशी तो नो हन जो एकदम दूध असन गोरिया रहिबो। हाँ। तो छत्तीसगढ़िया सबले करिया। सबले बढ़िया, है ना संगवारी हो? ये हम गाड़ी चलाते, हम तो चलो मिलथन संगवारी हो, फ्रेश होए के बाद। अभी कोई नहाए धोए नहीं है, हाँ। बस हमर डिम्पल बस नहाए, बाकी कोई नहीं नहाए। कोई नहीं नहाए। तो नया कपड़ा पहन के मिलथन अउ आप मन ला दिखाबो, अउ आगे का दिखाना चाहथन आप मन ला, फिर अगला वीडियो में बने रहो। देखो संगवारी हो, दीदी ह निकाल डरिस खाना, नहा डारेन हमन ह दे, अब खाबो खाना। का का सब्जी दीदी, का सब्जी बना है? कुंदरू सब्जी, करेला, आमा चटनी, दाल। आवा संगवारी हो, आप मन खाऊ। भैया मन घर, भैया के तो अता पता नहीं है कहाँ चल रहे हैं। नहावत अभी। अभी तैयार नहीं होए हमन ला। जल्दी तैयार हो कहिके हमन ला नहला दिस। ओकर बाद अपन मन घूमत हवे, घूमत हवे। तो चलो संगवारी हो, अब खाबो खाना। अउ आज के ब्लॉग इहें तक। टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखू। मिलबो अब नेक्स्ट ब्लॉग में। घूमे जाबो, दिखाबो आप मन ला।